जब सुने के होई भोजपुरी गाना बस बजे के चाही गाना। जवानी तहर से लागल हो कि न करे लागल बोलो भावा चालू बाटे कितने लोग के तेल लागल। अरे भाव बोलो भाव जवानी तहर से लागल हो कि न करे लागल बोलो भावा चालू बाटे कितने लोग के तेल लागल। कितना खर्चा देखे में नीचे वाला महला पूछा जकरा भेटबा नीचे वाला दोसर रेटबा। ऊपर छापर मिली ललक के 2000 मौका तनी फाफर मिली का विचार बा? अरे सब मिली कितना चाही मुंह खोला हो ये हो जान भाव बोला हो। सब बताओ तने धन से बदन भरल बा हाथ डाली भीतर टोला हो। सबर कर सोना जस जवानी है 24 कैरेट बा सोना जस जवानी है 24 कैरेट बा। तया भरा ऊपर वाला 30 पर सेटबा नीचे वाला महला रेटबा मजा ओकरा से पूछा जकरा भेटबा नीचे वाला दोसर रेटबा। जतना लोग देखले बाड़े हम क्या महफिल में सूरत हमारा धसल बाटे सभा का हो दिल में। तू ऐसन चीज हवे बाड़ू तब का चीज तोहर सुपर लागता सचो नीचे औरी ऊपर लागता। अयो मयो सौदला जवाब वाला हो का तोहरा बुफर लागता। गोलू भी सुन पूरी कहे अब काले टबा गोलू भी सुन पूरी कहे अब काले टबा। तया भरा ऊपर वाला 30 पर सेटबा नीचे वाला महला रेटबा मजा ओकरा से पूछा जकरा भेटबा नीचे वाला दोसर रेटबा। अरे बाप इतनी सुंदर हूँ मैं क्या करूँ।